सिंध टीवी नेटवर्क पारां इल्म जी अहमियत खे उजागर करण जे लाइ इल्म पिरायो सिंध संवारियो जे सिरे हेठि सरगर्मियूं जारी आहिनि। इल्म जी आगाहीअ सां गॾु सक़ाफ़ती रांदियुनि खे हथी वठण लाइ अगड़ा शहर में मलाखड़े जो मैदान सजायो वियो। मल मुक़ाबलनि में सिंध बलूचिस्तान जे मल पहलवाननि ज़ोर आज़माई कई। पहलवाननि मुक़ाबले दौरान जाठो, बिलण, उठ डावण, अधधक, वारी फेरी, अंदरी ॿाहिरीं समेत मल जा मुख़्तलिफ़ दाव पेच ॾेखारे मानी मख सां मल धक सां वारी चवणीअ मुताबिक़ हिक ॿिए खे फेराए ज़मीन में हयूं। जॾहिं त शौक़ीननि बि मल पहलवाननि जो क़दुरु कंदे इनाम ॾिना। मल मुक़ाबले में पहिरें जोड़ जे इम्तियाज़ मला, ॿिएं जोड़ जे परवेज़ मला ऐं टें जोड़ जे मुमताज़ सियाल पहिरीं पोज़ीशनूं माणियूं। मलाखड़ी रांदि खे हथी वठण लाइ मल पहलवाननि सिंध टीवी न्यूज़ सां पंहिंजा वीचार वंडींदे चयो त सिंध टीवी वारनि जी महिरबानी, चैनल वारनि जी जिते प्रोग्राम थिए थो असांजी सक़ाफ़त खे उजारियो था। बाक़ी असां गवर्नमेंट जो तो को बि तावन कोन्हे। हर शइ में असां ग़रीब को 100 ॾींदो आहे, को 50 ॾींदो आहे। असां पहलवाननि जो रोज़गार बणिजी ईंदो आहे। बाक़ी असांखे स्पोर्ट जे हिसाब सां का बि तावन न आहे। पहलवान ठठे खां, हैदराबाद खां, खैरपुर ज़िले खां, खंभात तालुको सिंध टीवी वारनि जो प्रोग्राम भलो महफ़ूज़ प्रोग्राम में महिरबानी आहे जिन असां तावन करंदा आहे, मलाखड़ा कराइनि था। हर साल असांजा मेला मलाखड़ा कराए थो ऐं सिंधी ॾींहं खे मल्हाए थो। असां सां को सरकार जो तावन कोन्हे, असां सां सरकार सपोर्ट कई आहे। बाक़ी असांखे आवाम आहे जेको आवाम असांखे ॾिए थो। ख़ुशी आहे, ही सिंधी रवायत आहे, ही सिंधी जेको आहे सो रांदि आहे ऐं असांखे वॾो ख़ुशी आहे। इहो सक़ाफ़त वारो ॾियारो मिलाईंदा आहिनि, असांखे वॾो ख़ुशी थींदो आहे ॾाढो। असां पहलवाननि खे पर हर सिंधी खे इहो ख़ुशी करणु खपे। मलाखड़े में पोज़ीशन माणींदड़ पहलवाननि में सिंध टीवी नेटवर्क सखर जे ब्यूरो चीफ शौकत नूनारी पारां मञता एवॉर्ड ऐं सर्टिफिकेट ॾिना विया। जॾहिं त मल जे मैदान में सियासी समाजी शख़्सियतनि सां गॾु आवाम जे वॾे अंग शिरकत कई। कैमरामैन शबीर जोगी, अमजद लगारी ऐं साथी रिपोर्टर अरबाब तुनियो सां गॾु जावेद तुनियो, सिंध टीवी न्यूज़, अगड़ा।